back. We are back. This show is getting popular. जी बिल्कुल. और ता सिर्फ स्टार्स उधर वजन है, because you are watching this show and you are liking it. और ता सुपर के सजेशंस हमरा कोई को उस याद साथ ही ची. We are going to call you. जी बिल्कुल. चाचा चक पहले नंबर रखड़ी दिया खबर डाइजेस्ट के आगे की यो कस्टमर मुंगे सरप्राइज कॉल को हर जल पर प्रोग्राम के नन गुरु ची मुंगे सरप्राइज कॉल चाचा को जी. हेलो हेलो लमना दे मिलाओ कड़े से गम दर सर लगम पल टेलीफोन बिल्कुल जान सर के दे तैयार और मुंग बताओ उस लग सात के विद इन 1 मिनट ता उस कॉल को ता सु यो इंसान की आगे के जी बिल्कुल मुंग ता से वर्क भी नाइस सॉन्ग जकी ब्रो. ओके थैंक यू सो मच अदालत खान जकी भाई नियाज अली वही छे पख्तो गाना वाला वखा जी से वर्क भी नाइस सॉन्ग जकी ब्रो. ओके खुर्शीद नवाज जकी भाई नैन्सी अजरम वाला सॉन्ग रात अपलेगा. आई लाइक दैट सॉन्ग जी बिल्कुल. नैन्सी अजरम वाला डी जबरदस्त सॉन्ग. नेक्स्ट टाइम जमा था उस श्रद्धा वादा था जी. नेक्स्ट टाइम बताओ तो मुंगा नैन्सी अजरम वाला सॉन्ग जरूर खाई, बिकॉज दैट इज ऑल्सो माई फेवरेट सॉन्ग. जी ग्रानो कुतुन को वेटिंग फॉर द सरप्राइज कॉल और दे दौरान की मुंगा जी नोर खिस्ता खिस्ता मैसेजेस हुआ यू मुंग सर जी प्लीज इंक्रीज ड्यूरेशन ऑफ शो प्लीज सेफ बर की वही ZCC दावर वही अलव खैबर हर कला वैमा सही जान वही देर देर रश दे पलिंग मादे. हेलो सलामुअलैकुम. वालेकुम अस्सलाम सादत सादी. हाउ आर यू? आई एम नॉट सादत सादी. हाउ आर यू? तो सादत सादी ने ना तो सू के नंबर को इस तरह कड़े दे जे सरप्राइज कॉल करा था नो तास ये सो को ज यार बस दास यो गरीब सड़े है मां आ हो मालम पता दे जे ये हो नुम हो वो ये कना नुम तासो न पिजन दा मां ना खा खजा बस बे खुदा हाफिज नो यार ना ना मखे हुआ है कना नुम दूसरे चुता उन्हें पीजन ना मनुष्य ताजरा सखबरों कम सादत यार नहीं जा खुद जा खुद सादत नहीं जा खुद आगे रो रहे हम कना ना स्टास नाम रा हम स्टास नाम रा संगा स्टास नाम रा जमा मखे ताज हुआ है कना दावले यार ना बिया हूँ बंदा पहचान हुशी कना ओ जान पहचान खुश खुश रहे कना तासु बिल्कुल ला तासु दे वक्त चर्त अवल तासु बात हुई तासु दे वक्त चर्त नासी तासु खपल नुम खुवाई कना ता बदल ला सुब यार तरह तो सिर्फ दुम रोए ते चर्त नासी जड़ गया ने खपल कोर केम जी खा यो खपर तासु तो कमा हाँ तासु लाहौर क्यों सेगी कना वली खैरियत हो तासु रोर चिदे सादत सादी रहमान जकीउर रहमान आओ हा मां मेरे सारे सारी चिनुम वाला है ना फेसबुक मुतर लिखते नो लगा सार ओरिजिनल नाम ना था नो ओरिजिनल नाम वो है क्या ना वो है क्या ना नो तासु है क्या ना नो बाप को तो जब आज जकीउर रहमान नाम था अल जमा कनात कनात आओ दा तासु सादा रोरी जी دا سرپرائز کال خزم کا خراب شیا ولی دے تاوان بس عادت سادی رہ کئی اس نا جان پہچان ول یعنی کہ سنگ عادت سادی نا یعنی کہ سنگ سوری رورا بس تھینک یو سو مچ فار یور کال مگه بھائی اول سرپرائز کال کو گرانو کتن کو دا اغه د خپل رور نمبر مونږ را کړو یار دا طریقہ غلط اته تھینک یو سو مچ تاسو کنات بٹ دی تھنگ از सादत सादी दिस इज वेरी रॉन्ग यार तस द खपल रोर नंबर रखड़ो दा नूर नंबर हो टिक दी कना मुंग भाई ओबल नंबर वालो खागे ना मखी मुंग गुरुजी यो अमेजिंग वीडियो वी हैव गॉट अ स्पेक्टेक्युलर लाइव शो अ वगे लाइट शो के बताओ समग खायो द सिडनी ओपरा हाउस के हैज बिकम द सेंटर पीस ऑफ अ स्पेक्टेक्युलर लाइट शो राजीज तस समग खायो जी
spectacular light show is taking over the city of Sydney, Australia. It began on Friday, May 27th evening, and is part of the annual Vivid Festival, which aims to be a hub for music, light and creativity. You can see the Dumra light show here. The festival ji Australian winter ki aksar kigi and is designed to bring people outside on those cold nights. Many prominent buildings, dear mashur buildings sikam Australia ki aga padi aur azma lit up kigi aur a light show pura duniya guri. That is a Subratasu stunning light show gori the digital projection sarakigi aur chisuki da this namada G Subarbian who is from France. Gee, this was the first one. Oh, the next amazing video mung sarachikam da razi chi agam ta usto khayu chi bia question number 2 mandi. Ji bilkul, this is the next video Shanghai Bubble Show chikamda. Shanghai Bubble Show ke tasu baguri chi renowned bubble artist da American da sade Fan Yang namada de Shanghai taralo da mandi poras mandi aur da giant ji. This is a wallless genius world records di tasara. The duniya tolo na ghat bubble jodol record dao gori ji. Look at this man. Kutun ko dai obal ta su kata zabardast amazing video au zuchu guru ki Facebook ma enor so mung saradi. Plus we are going to call another surprise call ji guru badidil bam ga chata ko hagena ma kaise lagta us to ma ji che sok sok mung sara de wa kham cha cha gap lagole da pa Khyber Digest page ma de. You can also join on Facebook Khyber Digest page ta us join ki dikha Alam Khan wo che assalam alaikum Zaki bhai sorry nan bijli na wa دی وجنا لیٹ شو مام زر نہ خپے مرور ادا بانی مانی دنه چلی ته چرتا نور چرتا نندی نن بیزوی اور کنا او مان پروگرام هم می شو هو محمد اسرار خان وی زمون پ نت کی مسئلہ وا جیسے بر کی وی او ټول بانی کی لگی ادی اس د کال مزوا ما تا کالو کی محمد اسرار خان خپل نمبر مرا کړی دی او وی چې ما تا کالو کی زبا پروڈیوسر سے ابتداغی نمبر خیما جی محمد اسرار خان نمبر ملاو کے جی 0334-986-8888 سلور زل 8 اسرار خان سر خبری کہو جی 0334-986 اور سلور زل 8-8888 اسرار خان سر مونگا خبری کہو اور گورو چیس محمد اسرار خان چرت دے سلام زکی بھائی وعلیکم السلام ایدل فیبلوس ہم خپل نمبر را کرے دے پلیس کال می خجی تا اس تم کال کو من دا داس پاگل و نا نا داس نوی دا دا سعادت سادی رو رو جی اگر غریب تا پتہ نو سعادت سادی غلطی کرے دے خپل رول لے دا نمبر ور کرے دے فیصل عمر وی داس دیار فرسٹ کال او مائی گاڈ رازو گورو جی محمد اسرار خان السلام علیکم وعلیکم سلام څنګه حال زکی بھائی بالکل ٹھیک ٹھاک اسرار خان سنگ ہے ډیر مهرباني خیر خیریت تاسو څنګه یې الله کرم دې اسرار خان نن ډیر زیات خون کیږي تاسو سره نیک پنیغه خبر کوم زړ گیا ډیر مهرباني خدل دې زمونږ نه نیک مساله دې او نیک نه ملاوې دو الله اکبر الله اکبر دا خو یاري غلط کارو شو دا راته وې زړ گیا اسرار خان چې سکه ته کور کې ما ډیر کې ما زه سعودي عرب کې ما ریاض کې خاجي خا اوس د چټای باندې ما ډیر کې ما واړای کې سوبره چټی ده سوبره چټی ده بس چټی ختمه د دې وخت ته پاتې راځه خو شپږ نه چټی نه دی راځه ماشاءالله اول ته سعودي عرب کې څه کوي
والته زبې جیم کې مجي په دایو دغه جیم دې دا باډي بلډینګ ښه جی ښه دا دې ما ریسپشن باندې کار کوم او کمپیوټر باندې ویری نایس ویری نایس محمد اسرار خان محمد اسرار خان جی جی یار ما وای جی س دې وخت څه احساسات دي بس دې ټیم کې خو جی منګه لګا خپل ملک بارہ کې ډېر دغه زنو دې دیر کې دلته کې وځه جګړه روانه ده ډېر ځات تاسو باور یې کنه الله دې خیر وکړي الله دې ډېر خیر وکړي بس نو دعاګانې کوو تاسو نو دعاګانې کوو زنو لپاره ډېر مننه خوشاله خوشوي کنه زړګیا ډېر مهرباني ډېر خوشاله شو زه ما ډېر وخت نه ټرای کوله خو نمبر زمونږ نه چې مصاله و نه ملاوي کلب فور محمد اسرار خان ثانک یو سو مچ اسرار خان دې یو خو ته دعا سلام وایو ریاض کې دې ثانک یو سو مچ جګرانو کتر کوتا او محمد اسرار خان یو بل سرپرایز کال موږ ملاو بس دیس ټایم دی کال واز رائټ اون دی ټارګټ او بالکل جی اغي سر زموږ خبره اترې شوې غب شپو ملګي دو ویل ټیک ا ویری شارټ بریک ډونټ گو اوے ویل بی رائټ بیک افټر وډو کې اونته دما جی